सब दिन के देखा कि नहीं देखा? ओकरो देखथन, सब दिन के देखथन, समाज के देखथन, और बेटी चुलबुर चुलबुर रेंगत हे, तेला देखथन, अब्बड़ हंस हंस के देखथन, वो मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन जाथन छट्ठी में, है ना? तो चलो वहीं पहुंच के मिलथन। मोर पापा के मामा घर जाथन ना, मम्मी के मामा के नतनीन ह उहाँ आए हे बहू बन के, है ना? तो चलो फिर चलथन, दोनों तरफ के रिश्तेदार मन आही, सब झन से मिलवाबो, छट्ठी के कार्यक्रम में दिखाबो आप मन ला। ब्लॉग में बने रहो, ठीक? बाबू ला मिल गे चॉकलेट, दिन भर चॉकलेट खाते रहती ना बाबू। माँ मन भी जाथे, माँ भाई, काबर कि इखरो मन के रिश्तेदार हे, हमरो मन के रिश्तेदार हे, तेखर सेती। ठीक है भाई, पहुँच के मिलता हूँ आप मन से। संगवारी हो, मैं अपन चाची घर बैठे ला हूँ, आप मन ला मिलवात हूँ अपन चाची मन से, है ना, ब्लॉग में बने रहो। चाची यहाँ बैठे बर आहूँ, सब झन से मिलवात हूँ आप मन ला। ये देख मोर दादी। जय जोहार बोल दे संगवारी मन ला। जय जोहार बोल दे। हाँ? नहीं, मतलब मैं है ना, मोर घर के पड़ोसी हरे, तो हमेशा बचपन से इकरे घर आके खेलथों कूदथों, है ना। और साथ में मोर फ्रेंड भी आहे, मोर साथ में पढ़े, नरेंद्र, पुलिस बन गए हे। बधाई हो बहुत। कहाँ में ड्यूटी भाई? ड्यूटी गातापार में हमारा अभी। अच्छा। और भाभी भी है। हाँ। ये देख भैया भाभी। जोड़ी कैसे लगा बताना आप मन ला। मोर फ्रेंड है, मोरे साथ पढ़े, कॉलेज में भी एक साथ पढ़े का? कॉलेज नहीं, मैं कॉलेज 12वीं तक, 12वीं तक पढ़े। हाँ। अब 4-5 साल तो शादी हो गई, याद भुला जाथे। बहुत दिन हो गया ना। हाँ। और ये दे चाची मन ह, ये दे चाची सरपंची रहिस हे, चाची है, है ना? और ये दे मंझली चाची, और ये दे बुआ, और एती बर छोटे चाची हे दे। चलो थोड़ा देर के बाद में मिलता हूँ, अपन ब्लॉग में बने रहो। ओके, कितने सारे छोटे छोटे मामा हैं, जाओ जाओ खेलो, जाओ ना। देख तो कितने सारे छोटे छोटे मामा हैं। मोर बड़ी मम्मी घर बैठे बर आहूँ, मोर बड़ी मम्मी से मिला हूँ आप मन भी। का हो गए तो इसमें सुंदर हवा। कैसे बाबू? नानी लोग ऐसी सुंदर है, दादी लोग ऐसी सुंदर है। हाँ बाबू, ये दे बड़ी मम्मी से मिला हूँ। चाय पानी नाश्ता सब हो गए। ऐसा है, लेकिन का करी बेचारी मम्मी, जब जब ऐसा रहिथे तब तक कुछ ना कुछ प्रॉब्लम रहिथे। दे खा डले आप मन के लिए। कौन बनाए थे इसका? हैं? कब बनाए हो इसका? देखा? अबे तो फिर बना दूँ। आही तो दीदी है, तो फिर बना दूँ। मम्मी ने अभी चलो, चलो, जाबो अब। ऐसा खाए के बहुत शौक है। ये दे मधु मोर ननद, एकरे बेटी के छट्ठी है। ये दे गुड़िया रानी, गर्मी की वजह से इतना परेशान हो गए बेचारी। बधाई हो बाबू। ए, बनावे का साथ चला हमन फोटो। चलो। ले, ले, ले। मोर कोई मतलब नहीं है। दाई हो मोर बात ला सुन। जैसे मैं पिए के बारे में कहीं का ध्यान हमके रखना चाहिए। रामचरित मानस में कहा थी कि गावत छट्ठी में वाले रील बनाथे ना। आप मन भी गुड़िया रानी ला छट्ठी के बधाई दे दूँ। लेकिन आओ, कुछ जग में बोलो, बोलने के जैसे मानस के प्रेमी सज्जनों, तो संगवारी हो, अभी मैं अपन पापा के मामा यहाँ बैठे बर आहूँ, तो चलो दिखाता हूँ आप मन ला घर ला। मामी, बड़ी मम्मी, बड़े पापा मन से सबसे मिलवाहूँ और मोर बहन से भी, है ना। ये देखो, ये हरे किचन, नया घर बने हे। ये बेडरूम हे बड़ी मम्मी मन के। जा रूम हरे, तुम्हर मन के रूम हे। ये हरे बेडरूम, ये देखो, अच्छा बने हे। पहली कच्ची घर रहिस, तब क्या रे, चाचा मन के शादी होइस तेन समय के। और ये हरे हॉल, और ये दे मोर बहन, हेलो, हर ब्लॉग में कमेंट करथे यार, है ना? ये बड़ी मम्मी। और अभी का देखी ना, तो सास का कैसे घर बुआ। कहे। तीन रिश्ता हे मम्मी के, अउ मोर एक ठन रिश्ता हे। अब तीनों, तीन रिश्ता मोरो हो गे। सास के सेती हे। हाँ, तो चार रिश्ता हो गे। तीन चार रिश्ता मोरो हो गे। अउ का हे, सास हे। अउ बुआ, बहू हे, बहू भी हे। हाँ? हाँ, बता दो, मोर पापा के मामा घर हे ये, ठीक हे। ये दे मस्त गार्डन हे, ये गार्डन के आंगन, ये देखो मस्त सुंदर। और ये तरफ शिव जी के मंदिर भी हे। अभी बनवाओ कि घर बनवाओ, टेंशन में बनवाओ का? मंदिर पहली की, अरे, मंदिर ला ना घर टाइप में। आंगन हे ना, मस्त लगत हे। हाँ, पापा के नानी दिखात हूँ आप मन ला, जब भी आतिस ना खोवा मिठाई लेके आत रहिस हे सब घर। ये देख, ये मोर पापा के नानी। अब बड़े पापा दुकान में होही। देखा। दे दे, आई है मेरे दुकान में। बड़े पापा नहीं है का? संगवारी हो, मैं अपन बुआ घर बैठे बर आए हूँ। ये देखो, मिलो आप मन भी बुआ से। मोर दोस्त के माँ हरे, मतलब मोर फ्रेंड के माँ हरे, और रिश्ता में बुआ भी हरे। ले त कुछ बोल दे बुआ। ले अपन भतीजिन के बारे में बोल। मोर बेटी तो बड़ सुंदर हे, वो रंग रंग के वीडियो बनाथे दई, उही देखथन कहू हमर। एक ठेला में कुदल अपने पापा दोनों एक से देखा देखा हमन लोग। तो सब दिन के देखा कि नहीं देखा? ओकरो देखथन, सब दिन के देखथन, सामान के देखथन। मोर बेटी चुलबुल चुलबुल रेंगत हे, तेल हम देखथन, अब्बड़ हंस हंस के देखथन कहू हमन। तो अगर गोठियाए भी तो भी। बड़ी मम्मी ला। ये दे मन, देरानी जेठानी। बचपन से जानता था ये बेटी। नहीं, हमन एक कने के अगर बात बाबा शुरू से सहेली हर बर हरन वो। शुरू से। बहनी हरन, बहनी बने देरानी जेठानी। मइके भी रात में तो एक साथ है नहीं हो। एक साथ मतलब शादी की पहली घलो मुलाकात होती था। शादी पहली के बहनी है ना, देरानी जेठानी बन गई। देरानी जेठानी हो गई। ये दे मोर फ्रेंड के वाइफ, मिलाओ आप मन भी भाभी जी से। वो देखी ना तो मोर लड़ी नहीं तो ये हंस बैठे बार वो बीवी की वीडियो नहीं बना, हंसी से की तेकर से तू बना ले तो भैया निशानी नहीं। संगवारी हो, मैं अपन बड़ी मम्मी घर बैठे बर आ हूँ। छोटे वाली बड़ी मम्मी हरे, वो बड़ी वाली बड़ी मम्मी रहिसे। ये दे मोर बहन पायल से मिलो आप मन भी। 12वीं में 78 परसेंट आहे, बहुत बहुत बधाई हो। अच्छा परसेंट आहे, नहीं तो अभी के लइका मन के तो स्थिति बहुत ज्यादा खराब है। ये दे मोर बड़ी मम्मी। हाय। हाँ, हाँ। त बड़ी मम्मी मन के शादी बाद में होइस ना। राहुल कहाँ चले? खाना बना था राहुल। चला। मैंने बना। हाँ ना। शर्मावत हे। संगवारी हो, बड़े पापा से मिला आप मन भी। डॉक्टर बड़े पापा, डॉक्टर भी हे, दुकानदार भी हे, अउ मोर बड़ी मम्मी भी चलावत हे। तीन तीन ठन काम ला एक साथ करत मोर बड़े पापा। कैसे बड़ी मम्मी? तीन तीन ठन काम ला करत बड़े पापा हा, कि डॉक्टर हे, दुकानदार हे, मोर बड़ी मम्मी तक चलाथे। संगवारी हो, मोर फ्रेंड मन से मिलो आप मन भी। आज दो झन फ्रेंड से मुलाकात हो गे मोर, आप मन भी मिलो, स्कूल फ्रेंड हरे मोर। अउ मोर बुआ के बेटा भी हरे। कैसे दिलेन? मम्मी, मैं मुर्गी को पकड़। संगवारी हो, खाना पीना स्टार्ट हो गे हे। हम मन खाना खात हन, ए दे। एकदम गीला हे का? ये बैठ जा। ये देखो, खाना में हे आलू चना, भिंडी, दाल भात, पापड़, पूड़ी, बड़ा, रायता, सलाद सब हे। लेकिन मोला जो जो खाना हे, तेन तेन ला मैं निकाले हूँ। चलो, खाना स्टार्ट करते हैं। आ बैठ। मम्मी हे। संगवारी हो, आज के ब्लॉग अतके रहिस हे। आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। अगर पसंद आए होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।